एह् काजू बड़े सैल न, बी घर लेई जाओ बच्चें वास्तै। में आले-दुआले दिक्खेआ, कोई दिक्खा दा ते निं ऐ। इ'यां अपने मना दी गल्ल सना दा, मन किन्ना, मतलब, शरारती ऐ। में दिक्खेआ, ओह् माई रसोई च चली गेई ऐ। में सारे गै काजू चुक्के ते बोझे च पाई, इक दाना बिच रैह्न दित्ता प्लेटा च, एड्डी प्लेट भरी दी, बोझे भर ले। पर चोरी कीती ना में, मिगी तो पता ऐ कि में चोरी कीती। ते बोझे भरियै ते उप्पर इ'यै लेई चादर खोह्लियै ते में उप्परा बुक्कल मारी लेई, बोझे खट्टी ले। बोझे खट्टी ले बुक्कल मारियै, ओह् गर्मी, उप्परा मारी दी बुक्कल, ते रंग गेदा मेरा उड्डी। कुदरती गै जिस दिन थुआड़े कोल कोई गलत कम्म होई जाए, ओह्दा रंग उड्डी जंदा महाराज जी। चैक करी लैओ। जिस दिन कोई पाप करगे ओ, गलत करगे ओ, शीशे च मूंह दिक्खेओ, काला स्याह होए दा, नेईं ते दिक्खी लैओ। ते जिस दिन तुस कोई पुन्न करगे ओ, भामें कक्ख निं सवेरे दा खाद्धे दा होग, चेहरा थुआड़ा खिले दा होग। पुन्न बंदे दे चेहरे उप्पर रौनक लेआंदा, पाप बंदे दे चेहरे गी खत्म करी ओड़दा। नेईं ते दिक्खी लैओ, करियै दिक्खी लैओ। मेरा इक रंग उड्डे दा, इक जाए ते इक आए। बोझे भरे दे बी सोचा दा कुद्धरा ही नट्ठा हून। बुक्कल मारियै बैठे दा, में नट्ठने दी त्यारी करा दा हा, क्योंकि कम्म में अपना करी लेदा, बोझे भर लेदे। में सोचा हून नट्ठां, रंग काला स्याह होई गेदा, चोरी कीती दी ही। इन्ने चिरै गी ओह् माता आई गेई, दुद्धा दा गलास एड्डा बड्डा लेइयै, आखन लगी, "महाराज जी, तुसें खाई ओड़े सारे?" एड्डी प्लेट। में आखेआ, "आहो, सोआद लग्गा खाइयै।" ते भरे दे हे बोझे। इक काजू प्लेटा च रेह्दा। में सोचेआ, दोबारा रसोई जाए ते में नट्ठां। इन्ने चिरै गी नट्ठना कुत्थूं? गली म्हल्ले दियां पंज सत्त जनानियां आनियां होर बेही गेइयां कि शास्त्री महाराज आए दे। ते शास्त्री महाराज दा रंग काला स्याह होई गेआ। में आखेआ, "हून कुद्धरै गी नठदा?" अंदर भरोची गेआ उत्थै लोकें कन्नै। इक जनानी बोली पेई, आखन लगी, "महाराज, गर्मी बड़ी ऐ, बुक्कल खोह्ली ओड़ो।" ते मी ही बुक्कल खट्टी दे, बोझे खट्टे दे हे, एड्डे एड्डे बोझे फुल्ले दे। आखन लगी, "महाराज, गर्मी बड़ी ऐ, बुक्कल खोह्ली ओड़ो।" में आखेआ, "नेईं, मिगी आदत ऐ बुक्कल मारने दी।" में आखेआ, "हून केह् करां, कि'यां जां?" ओह् बेचारी जेह्ड़ी जनानी ही, आखन लगी, "महाराज, तुसें खाई ओड़े, सोआद लग्गा, चलो, में इक प्लेट होर लेई आन्नी आं।" जिसलै उन्नै आखेआ ना, "इक प्लेट होर लेई आन्नी आं," मेरे मना गी थोह्ड़ी शर्म आई। में अपने मन दी गल्ल सना दा, मेरे मना गी थोह्ड़ी जेही शर्म आई। "ओ मूर्खा, तुगी ओह् भगवान मन्ना दी, ओह् बेचारी भगवान भगवान करियै आखा दी, साढ़े घर भगवान आया, भगवान आया, ते भगवान ने बोझे भरे दे।" में आखेआ, "तुगी ओह् भगवान करियै मन्ना दी," में अपने मना गी आखेआ, "ते तू चोरियां करा दा।" जिसलै दोबारा ओह् प्लेट लेइयै आई, में आखेआ, अंदर भरोचे दा हा, में आखेआ, "महां, भैन मेरिये, में तेरे घर चोरी कीती।" आखन लगी, "महाराज, तुस भगवान ओ, तुस थोड़े चोरी करी सकदे।" में आखेआ, "कीती ऐ।" "महाराज, मजाक निं करो।" सारे अंदर बैठे दे हे, में बुक्कल खोह्ली, महां, "मेरे बोझे चैक करो, दिक्खो, कीती दी ना चोरी।" बोझे चों में काजू कड्ढे, महां, "दिक्खो, चोरी कीती।" "एह् नेईं, नेईं महाराज।" ओह् लोभी केह्ड़ी प्लेट लेई ते बोझे च लुद्दी ओड़ी। बोझे लम्मे हे। महाराज जी, अदुआं दा एह् मेरा मन इन्ना डरदा मेरे कोला कि गलत कम्म निं करदा। इसी पता ऐ कि जे में कीता ते लोकें गी सनाई ओड़ना। मना गी इक दो बारी तुस टकोर करागे ओ ना, ते सुधरग। ते जे तुस इसी खु'ल्ला छोड़ी ओड़गे ओ, अज्ज ते काजू चुक्का दा, कल खरे कुसा दी गाडर लमारी दौड़दा ऐ। इन्ना शरारती ऐ मन एह्। संत लोक अपने मन गी काबू करदे महाराज। अपने मना आह्ले पासै ख्याल रक्खना कि एह् कुस पासै जा दा। जिदा मन सुधरी गेआ, ओह्दा तन सुधरी गेआ। जिदा मन निं सुधरेआ, ओह्दा तन कदें निं सुधरी सकदा, क्योंकि मन गै इस तन गी चला दा। स्हेई दिक्खेआ जाए ते मन इस तन गी चला दा। मन जिद्धर आखे उद्धर शरीर चली पौंदा थुआढ़ा, नेईं चली पौंदा? मन आखे फलानी जगह जाना, शरीर चली पौंदा। इसदा मतलब इस तन दा ड्राइवर जेह्ड़ा ओह् मन ऐ। ते असें मन गी बुद्धि कन्नै रोकना ऐ। जेह्ड़ा अपने मन गी रोकी लैंदा ऐ, ओह्दा भजन होई। जेह्दा मन नेईं रुकेआ, ओह् जिन्ना मर्जी भजन करे, ओह्दा भजन निष्फल जंदा महाराज। ते में गल्ल सना दा कि अदुआं दा मन इन्ना डरदा मेरे कोलूं कि गलत कम्म करने कोलूं डरदा, इसी पता ऐ कीता ते में दुनिया गी सनाई ओड़ना। तुस बी, तुसें जाच दस्सा दा में, जिस दिन तुस बी कोई चोरी करदे ओ ते लोकें गी सना करो, "में चोरी करी आई।" पर एह् महाराज, ओह् ना खरे कुसा दा घीया होए, पैरा कन्नै गै खुंडियै खरे लेई जान, ते हत्थ लाने दी लोड़ नेईं। एड्डे एड्डे चोर बी है ना महाराज। तो में सना दा हा, में सना दा हा, राजे जयाती ने अपने पुन्न गिने ते ओह्दे पुन्न खत्म होई गे। तुस पाप गिना करो, थुआढ़े पाप खत्म होई जान। पुन्न जेह्ड़ा उसी सपाली ओड़ा करो। जेह्ड़ा तुस कोई पुन्न करदे उसी सपाली ओड़ना। पाप गी लोकें गी सनाना, जि'यां मी सनाई ओड़ेआ अपना पाप। ओह् जेह्ड़ा मी सनाया, ओह् तुसें कोल चली गेआ, मी खाल्ली होई गेई। इ'यां मी उसी ढोंदे रौह्ना हा, ओह् ते थुआढ़े कोल चली गेआ। हून तुस उसी झोली पाइयै घरा गी लेई आए। सुना दे ओ नी? इस करियै एह् कथा सुनने आह्ली ऐ कि राजे जयाती ने अपने पुन्न गिने, ओह्दे पुन्न खत्म होई गे। जिसलै पुन्न मुक्की गे ना, अपनी प्रशंसा आपूं कीती, अपनी तारीफ आपूं कीती, अपनी प्रशंसा आपूं करने आह्ले दे पुन्न खत्म होई गे। अपनी प्रशंसा नहीं करनी, कोई भी बारी करदा। जिसलै राजे जयाती दे पुन्न खत्म होई गे, ते महाराज जी, स्वर्ग भी इक होटल ऐ। इन्ना चिर गै कोई रौह्न दिंदा, जिन्ना चिर तुस पैसे दिंदे जा दे ओ। जिसलै पैसे मुक्की गे, ते होटल आह्ले अगले गेटा दे बाह्र कड्ढी ओड़दे। इ'यां गै स्वर्ग इक होटल ऐ। स्वर्ग बिच थुआढ़े पुन्न चलने न, पुन्न गै थुआढ़े अग्गें नोट बनी जाने। एह्कड़े नोट इत्थै रेही जाने, पर अग्गें पुन्न गै नोट बने। स्वर्ग च ख'ल्ल डिग्गा दा हा, ख'ल्ल डिग्गा दा हा राजा जयाती स्वर्ग च। जित्थै डिग्गा दा हा, उत्थै कुछ साधु ब्राह्मण यज्ञ करा दे। स्वाहा, स्वाहा करा दे हे। जे ब्राह्मणें दिक्खेआ कि उप्परा कोई डिग्गा दा, कोई राक्षस ते नहीं आवा दा साढ़े जग च। ब्राह्मणें मंत्र पढ़ेआ ते उसी उप्पर टंगी ओड़ेआ महाराज। मंत्रें च, मंत्र दे वश विच देवता ते मंत्र ब्राह्मण दे वश च। ब्राह्मण मंत्र पढ़ेआ, राजे जयाती गी उप्पर टंगी ओड़ेआ। ना ओह् सुर्गा जोड़ा रेहा, ना धरती जोड़ा। ब्राह्मणें पुच्छेआ कि कोई भाई, तू कौन, अपना परिचय दे। ते केह् आखन लगा, मैं नहुष नंदन राजा जयाती। पैह्ले लोक अपना परिचय दिंदे हे ते बाबे दा नां लैंदे हे, प्यो दा नां लैंदे हे, फिर अपना लैंदे हे। जि'यां राम गी पुछदे हे ना जंगलें च, "तू कौन आ?" ते राम केह् आखदे हे, "रघुनंदन दशरथ नंदन श्री राम।" पड़दादे दा, बाबे दा, पिता दा, फिर अपना नां लैना। ते अजकल प्यो जींदा होंदा ते पुत्तर अपने नां दी प्लेट दरवाजे पर लाई ओड़दा। जींदे प्यो गी मारी ओड़दा। प्यो जींदा होवे ते पुत्तर ते पिंड भी नहीं देई सकदा। पुच्छेआ कि तू कौन आ? आखदा, "नहुंस नंदन राजा जयाति।" ते ब्राह्मण आखन लगे, "राजा यार, तू ते बड़ा दानी ही, तेरे घर ते असें बड़ियां रुट्टियां खाद्धी दियां, तेरे कोल ते बड़ियां गवां दान करदा रेहा तू, तू ते बड़ा सुन्ना दान करदा हा, तू कि'यां स्वर्ग च इन्नी तौले डिग्गी पेआ?" राजा जयाति आखन लगा, "हे ब्राह्मण देवताओ, स्वर्ग विच भी बंदा इन्ना चिर रौंह्दा जिन्ना चिर बंदे दे पुन्न होंदे। जिसलै पुन्न मुक्की जान ते अगले स्वर्ग च धक्का मारदे ते ख'ल्ल सुट्टी ओड़दे। इस करियै में स्वर्ग विच जाइयै अपनी प्रशंसा आपूं करदा हा, अपनी तारीफ आपूं करदा हा, जेह्दे कन्नै मेरे पुन्न खत्म होई गे।" ते ब्राह्मणें गी तरस आया, संतें गी तरस आया कि एह्दे घर बड़ी रुट्टी खाद्धी दी ऐ, इस राजे दे घर बड़े ग्यासन ले दे न। ब्राह्मण आखन लगे, "राजा, जे तू आखें ते तुगी अस पुन्न दुआरे देइयै ते दुआरा स्वर्ग भेजी ओड़चै, अपनी तपस्या देइयै तुगी दुआरा स्वर्ग भेजी ओड़चै।" राजा जयाति आखन लगा, "महाराज, स्वर्ग नहीं जाना, स्वर्ग में दिक्खी आया, स्वर्ग विच भी दुख ते भुख, स्वर्ग विच भी ईर्ष्या, राग, द्वेष, स्वर्ग विच भी शांति नहीं, स्वर्ग नहीं में जाना।" ते उन्नै आखेआ, "फिर कुत्थे?" उन्न राजे जयाति ने आखेआ कि जे मिगी सुट्टना ऐ ते कुतै सत्संग च सुट्टो, जित्थे सत्संग होआ दा होवे, सत्संग सुनियै में परमात्मा दे घर उठी आं, जित्थूं बंदा दोबारा वापस नहीं आंदा। इसदा मतलब स्वर्ग कोलू भी ज्यादा महिमा सत्संग दी ऐ। स्वर्ग कोलू भी ज्यादा महिमा सत्संग दी ऐ। सत्संग विच पुन्न खत्म होंदे, स्वर्ग विच पुन्न खत्म होंदे, सत्संग विच पुन्न बधदे महाराज जी। स्वर्ग च पुन्न खत्म होंदे ते सत्संग च पुन्न बधदे। इस करियै स्वर्ग कोलू भी ज्यादा महिमा सत्संग दी। तो उस समें ब्राह्मण आखन लगे, "राजन, तुगी अस पुन्न दिन्ने आं, अपने पुन्न दिन्ने आं, ते तुगी स्वर्ग भेजी ओड़ने आं।" राजा जयाति आखन लगा, "हे ब्राह्मण देवताओ, मैं क्षत्री आं, क्षत्री दा कम्म दान लैना नहीं है, क्षत्री दा कम्म है दान देना। जे में थुआड़े पुन्न लैना ते मेरे पूर्वज नरक च डिग्गी पौंदे। इस करियै मैं देना है, मैं लैना नहीं, क्योंकि मैं क्षत्री आं। ब्राह्मण दा कर्म है दान लैना, क्षत्री दा कर्म नहीं है।" राजे जयाति ने उस मौके एह् गल्ल आखी कि जे में पुन्न थुआड़े कोलू लैना ते मेरे पूर्वज नरक च डिग्गी पौंदे न। उस मौके उ'नें संतें विच इक संत राजे जयाति दा दोतरा, दोतरा। उ'नें संतें च इक संत राजे जयाति दा दोतरा हा। ओह् बोलेआ, आखन लगा, "नाना जी, धी दे घर मां प्यो नहीं खाई सकदे, पर दोतरे दी कमाई खाई सकदा है। दोतरे दी कमाई होवे ते मां नानी नाना खाई सकदे। मैं थुआड़ा दोतरा आं, मेरे पुन्न तुसें गी लग्गी सकदे न, क्योंकि दोतरे दा नानी नाने कोल पुज्जी सकदा ऐ। धी दा ते नहीं पुज्जग, पर दोतरे दा पुज्जी जा।" पैह्ला समां होंदा हा, लोक धियें दे घर पानी नहीं ही पींदे। पैह्ली ते दान कीती दी, दान कीती दी चीज गी दोबारा स्वीकार करना पाप होंदा। इस करियै दोतरे दी कमाई होवे ते ओह् लग्गी जंदी। उस दोतरे ने अपने नाने राजा जयाति गी पुन्न देइयै सत्संग च पजाया, सत्संग सनाया। उस सत्संग कन्नै राजा जयाति मोक्ष गी प्राप्त होई। तो उस समय राजे जयाति दे वंश विच भगवान कृष्ण आए। राजे जयाति दे वंश च भगवान कृष्ण आए। आखदे मथुरा विच इक राजा हा जिदा नां उग्रसेन। बड़ा धर्मात्मा राजा, बड़ा पुण्यात्मा राजा, बड़ा भक्ति भावना। आखदे मथुरा विच राजा उग्रसेन जेड़ा हा, किन्ना पुण्यात्मा राजा होग, जिदे राज दे विच स्वयं भगवान ने अवतार लिया। अड़ेआ, हजारां साल तप जप करदे रवो ते भगवान दे दर्शन नहीं होंदे। पर धन्न ऐ राजा उग्रसेन, जिदे राज विच परमात्मा अवतार लै दा। राजा परीक्षित अपने गुरु गी पुच्छा दा, "गुरु जी, इस राजे उग्रसेन ने केड़े पुन्न कीते दे हे, जेदे कन्नै एदे राज च भगवान कृष्ण दा अवतार होया? पुन्न बगैर ते भगवान लभदे नहीं ऐ।" तो सुखदेव भगवान सना दे कि राजा, एह् जेड़ा राजा उग्रसेन ऐ, एह् सतयुग विच राजा मरुत, सतयुग विच इक राजा मरुत, राजे मरुत ने इक बारी यज्ञ कीता, इन्ना सुंदर यज्ञ कीता, इन्ना सुंदर यज्ञ कीता कि जिस देवते दे नां दी पंडित मंत्र बोलदे हे, आहुति दिंदे हे, ओह् देवता हत्था विच लैन औंदा। जग करवाने आह्ला साफ मना कन्नै जग करवाए, ते ब्राह्मण भी साफ मना कन्नै, निष्काम भावना कन्नै करन, ते ओह् जग च भगवान औंदे न महाराज। देवता भी औंदे ते भगवान भी औंदे। ते जे दौनें दे मना च खोट होवे ते उत्थे कक्ख नहीं लभदा। राजे मरुत ने इक बारी सतयुग च जग कीता, जिस देवता दे नां दी आहुति देनी ही, ओह् देवता हत्था विच लैंदा, प्रकट होई। जिस दिन यज्ञ दी पूर्ण आहुति ही, उस दिन जिसलै ब्राह्मण मंत्र बोलन लगे पूर्ण आहुति दा, ते महाराज जी, यज्ञ अग्नि दे विचों भगवान प्रकट होई गे। बोलो यज्ञ नारायण भगवान। जिसलै भगवान प्रकट होए ते राजे मरुत गी आखन लगे, "राजा, कुछ मंग।" श्री राम जय राम जय जय राम, बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय। हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम। तो आखदे भगवान जिसलै यज्ञ च प्रगट होए, भगवान ने राजे मरुत गी आख्या, "राजा, कुछ मंग, मैं तेरी पूजा पर बड़ा खुश होया।" महाराज जी, मी ते इक गल्ल आखनी चाहिदी, मती पूजा करने कोलू इक बारी करो, सैल करो, साफ करो, सुथरी करो, श्रद्धा कन्नै करो, जे भगवान दी कृपा गी प्राप्त करना। भगवान छल बल कन्नै खुश नहीं होंदे, भगवान हेरा फेरी कन्नै खुश नहीं होंदे, भगवान कपट कन्नै खुश नहीं होंदे। भगवान जिसलै खुश होंदे न, ढिड्डा दा साफ होइयै कर्म करो ते फिर खुश होंदे। ऐवें अस लोक अपना इ'यां समां बर्बाद करदे रौंह्दे। सच्च में आखां, बिल्कुल इ'यां साफ हिरदे कन्नै पूजा करा करो। इक पूजा गै तारी ओड़गे सानू, मती पूजा करने दी लोड़ है नहीं। इक पूजा गै बंदे गी तारी ओड़दी जे बंदा साफ नीयत कन्नै करे। एह् मेरा अनुभव है महाराज जी। मेरा इक तजर्बा ऐ। क्योंकि इक पासै उसी अस अंतर्यामी आखा दे आं, दूए पासै अस चलाकियां निं छोड़ा दे, फिर उल्टा डुब्बी जागे अस। तरना ते बड़ी दूर ऐ, उल्टा डुब्बी जागे अस। केईं बारी बंदा करा दा पुन्न होंदा, होई जंदा पाप। मैं सना दा हा कि उस समें भगवान इक्को जग कीता राजे मरुत ने, उस जग च गै भगवान गी पाई लेआ, इक पूजा कन्नै पाई लेआ भगवान गी। कैली कि राजे मरुत ने जेह्ड़ा जग कीता, ओह् जगशाला बिच खंभे सुन्ने दे लाए दे हे, कलश सुन्ने दे हे। महाराज जी, सब कुछ ब्राह्मणें उप्पर छोड़ी ओड़े दा। टोको टोकी आह्ला सौदा गै नेईं। खंभे सुन्ने दे, कलश सुन्ने दे, पूरा तन मन धन कन्नै राजे मरुत ने जग कीता हा, जेह्दे जग विच समग्री भी बिल्कुल शुद्ध, ब्राह्मणें दे मंत्र भी बिल्कुल शुद्ध। जेह्ड़े ब्राह्मण सद्दे दे हे, ओह् भी निष्काम भावना कन्नै पूजा करवा दे। तां भगवान प्रकट होए। भगवान ने आख्या, "राजा, कुछ मंग।" राजा आखन लगा, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि मैं दोबारा राजा बनां ते मेरे राज विच तुस अवतार लाओ।" भगवान ने आख्या, "जा राजा मरुत, इस मौके सतयुग चला दा ऐ, तू परिवार समेत, इस ब्राह्मणें समेत, जेह्ड़े जजमान बैठे दे न, इंदे समेत विमान च बैठ ते चल मेरे बैकुंठ च। जिसलै द्वापर युग औग, उसलै तू मथुरा दा राजा उग्रसेन होगा ते मी कृष्ण होगा।" उ'ऐ राजा मरुत उग्रसेन बनी गेआ। उ'ऐ राजा मरुत द्वापर युग च उग्रसेन बनेआ ते उ'ऐ नारायण कृष्ण बनेआ। एह् जन्म जन्म दी तप होंदी। तो सनांदे कि उस्सै समें ऐसी पूजा कीती। राजे उग्रसेन दे राज विच भगवान कृष्ण अवतार लिया, क्योंकि पैह्ले वचन होए दा। और राजे मरुत दी गै बची दी जग दी समग्री भगवान कृष्ण ने पांडवें कोलू जग करवाया। किन्नी समग्री होग राजे मरुत दी बची दी, जेह्ड़ी भगवान ने पांडवें कोलू जग कराया हा। और पांडवें एड्डा बड्डा 12 करोड़ ब्राह्मण सिर्फ रुट्टी खान आए, जेह्ड़ा भगवान ने पांडवें कोलू जग कराया। जेह्दे कन्नै भगवान होवे ना, ओह्दे कोलू बड़े बड़े बड्डे कम्म करवांदा ओह् भाई। भगवान जिदी बांह फड़ी लै ना, ओह्दे कोलू एड्डे एड्डे बड्डे कम्म करवांदा कि बंदा सोची भी नहीं सकदा। जिदी बांह भगवान ने फड़ी दी होनी। राजे मरुत दी समग्री गै कृष्ण भगवान ने पांडवें कोलू जग कराया। ओह् पांडवें दी कोई कमाई थोड़े हे, राजे मरुत दा बचे दा जेह्ड़ा जग दा समान आ, उत्थै बरतेआ, जेह्ड़ा पांडवें जग कीता। 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आए उस जग विच, ते हर ब्राह्मण गी सुन्ने दी थाली च रुट्टी, सुन्ने दी थाली च रुट्टी ते सुन्ने दा गै गलास, हर ब्राह्मण गी। ते इक ब्राह्मण थोड़ा बेचारा गरीबड़ा हा, जिसलै उन्नै दिक्खेआ कि सुन्ने दी थाली लब्भा दी, सुन्ने दा गलास लब्भा दा, ते ओह् ब्राह्मण दो बारी रुट्टी खान बेही, ते सुन्ने दी थाली लब्भा दी। जिसलै खजाना चैक कीता ते इक थाली सुन्ने दी घट्ट होई। राजे युधिष्ठिर ने आखेआ, "पता करो कौन ऐ चोर जेह्ड़ा सुन्ने दी थाली चोरी करी गेआ? जेह्ड़ा करोड़ें दे स्हाबा थालियां सुन्ने दियां दान करा दा, इक थाली कन्नै केह् फर्क पौंदा हा?" पर धर्मराज युधिष्ठिर ने सोचेआ, इक बी चोर पैदा होई गेआ ते उन्नै केईं चोर बनाई ओड़े। चैक अजें नहीं लेआयो, अजें भगवान दा अवतार होग ते फिर आने। अजें भगवान कृष्ण दी कथा चलग फिर। अजें नहीं लेआंदी। उस्सा समें महाराज जी, जिसलै इक थाली चोरी होई गेई, तलाशी कीती ते इक ब्राह्मण कोलू सुन्ने दी थाली बद्ध निकली। राजे कोल लेई गे, "राजा, इस ब्राह्मण ने सुन्ने दी थाली चोरी कीती।" राजा युधिष्ठिर आखन लगा, "ब्राह्मण गी में सजा नहीं देई सकदा, क्योंकि में खत्तरी आं, एह् ब्राह्मण आ, ब्राह्मण गी में सजा नहीं देई सकदा। ते जे दित्ती नहीं सजा, ते तां बी धर्म जंदा ऐ।" राजा युधिष्ठिर उसलै प्रहलाद कोल गे, प्रहलाद गी पुच्छेआ कि इक ब्राह्मण ने सुन्ने दी थाली कीती ऐ, उसी केह् सजा दित्ती जाए? ते प्रहलाद ने आखेआ, "सजा दा हकदार ब्राह्मण नहीं ऐ, सजा दा हकदार ओह् राजा ऐ जिदे राज बिच इ'यै ले गरीब ब्राह्मण रौंह्दे न। क्या राजे गी पता नहीं ऐ कि इन्ना गरीब ब्राह्मण ऐ, इसी खु'ल्ला धन देआं, ओह् चोरी की नहीं करे? चोरी कु'न करदा? जेह्ड़ा भुक्खा नंगा होंदा।" तो मैं सना दा हा, उ'ऐ राजा, मरुत राजा उग्रसैन बनेआ। उग्रसैन राजे दी पत्नी दा नां हा पवन रेखा। मथुरा दा राजा हा, बड़ा कृष्ण दा भगत, तां गै ओह्दे राज च कृष्ण आया। इक दिन पवन रेखा आखन लगी, घरै आह्ली आखन लगी, "राजा, जदुआं दा तू मेरे कन्नै ब्याह कीते दा, कोई सैर सपाटा नहीं कराया, कुतै तू मिगी लेता गै नहीं।" एह् बी गल्ल ऐ महाराज जी, अजकल जे ब्याह करियै लाड़ी गी साल भर कुतै फेरो नेईं ते तलाक बी होई जंदी। एह् बी गल्ल ऐ। जिन्ने धड़ी तमोला दे पैसे मुक्कन नेईं, इन्ने धड़ी गड्डी रुकनी नहीं चाहिदी। ब्याह करियै कुतै मसूरी जाओ, कुतै गोवा जाओ, कुतै लागे जित्थै बी, कुतै चंडीगढ़ गै सेही, ते जे नेईं लेओ ते तलाक होई जंदी। तो मैं सना दा हा, इ'यै गल्ल रानी आखा दी, "राजा, जदुआं दा तू ब्याह कीते दा, मिगी कुतै फेरेआ टोरेआ गै नहीं तू।" राजा आखन लगा, "रानी, राजा जेह्ड़ा होंदा, ओह् प्रजा दा सेवक होंदा।" बड़ा ईमानदार राजा हा उग्रसेन। आखन लगा, "जे मैं तुगी खुश करना ते प्रजा खुश नहीं होंदी, ते राजा सेवक होंदा प्रजा दा, इस करियै मैं जे तुगी फेरे टोरे कराना ते प्रजा दुखी होंदी ऐ, इस करियै मेरे कोल समां नहीं ऐ कि मैं तुगी कुतै सैर सपाटा करां।" रानी ने कल्ले गै रथ कड्ढेआ ते उठी गेई। इक जंगल चों निकली दूए च, दूए चों निकली त्रिये च। जिसलै तीसरे जंगल च कल्ली गै फिरा दी ही, उस जंगल च इक द्रुमलिक नां दा राक्षस रौंह्दा। ओह् मायावी, माया कन्नै कोई बी रूप बनाई लैंदा। राक्षसें कोल एह्कड़ी विद्या बड़ी होंदी। उस राक्षस ने सोचेआ, "इन्नी सुंदर स्त्री कल्ली कु'न फिरा दी ऐ?" जिसलै उ'न्न दिक्खेआ, "ओहो, एह् ते राजे उग्रसेन दी पत्नी ऐ।" उस राक्षस ने राजे उग्रसेन दा रूप बनाया, उस रानी दा पतिव्रत धर्म नष्ट करी ओड़ेआ। जिसलै रानी गी पता लग्गा कि मेरा पति हैनी ऐ ते राक्षस ऐ, रानी श्राप देन लगी। पर उस राक्षस ने आखेआ, "तेरा श्राप नहीं लग्गना, क्योंकि तू पतिव्रता नहीं।" पतिव्रता हा माता सीता। जिस रावण ने सारे देवता बंदी बनाए दे हो, रावण सीता कोलों डरदा, लागे नहीं जाई सकदा। सीता इ'यां कक्ख चुकदी ही ते रावण गी अग्ग लग्गी जंदी। पतिव्रता, तू पतिव्रता नहीं ऐ, तेरा श्राप मिगी नहीं लग्गना ऐ, पर इ'यां करेआं, इस गर्भ गी सुट्टेआं नहीं, औने आह्ले समें च एह् बड़ा शूरवीर राजा होग। रानी घर आई गेई, उन्नै राजे गी भी सनाया, गर्भ धारण करी लेआ। 9वें म्हीने बाद च इक पुत्तर गी जन्म दित्ता। उस पुत्तरा दा नां होया पापी कंस। कंस इक राक्षस दा पुत्तर ऐ। जिसलै कंस दा जन्म होया ते धरती पर भुचाल होया, धरती कंबी, मंदरें च देवी देवतें दियां मूर्तियां रोन लगी पेइयां। अपशकुन होआ दे, बिजली कड़का दी। जिसलै अपशकुन होए ते उस्सा मौके राजे ने ब्राह्मण घर बुलाए, जोतशी बुलाए, पंडितें गी पुच्छेआ, "पंडित जी, मेरे घर पुत्तर होया, एह्दे ग्रैह् दिक्खो।" जिसलै पंडितें पंचांग खोह्ली दिक्खेआ, उ'नें आखेआ, "राजा, एह् इक बड्डा पापी होना, एह्दे राज बिच मंदरें गी ताले लग्गी जाने, इ'नें साधु ब्राह्मणें गी सताना, एह्दे राज च हजारें गवें दा बध होआ करना। चुप करियै इसी जमदे गी मारी ओड़े ते गल्ल खरी ऐ।" ते राजा बड़ा ईमानदार हा, उन्न ब्राह्मणें दे आखे लग्गियै कंस गी लकड़ी दे संदूखा च पाया ते जमुना च रोढ़ी ओड़ेआ। अपने आह्ला मारी ओड़ेआ, पर जिसी राम रक्खे उसी कु'न मारे? ओह् संदूख रुढ़दा रुढ़दा जा दा हा। थोड़ी दूर ख'ल्ल वसुदेव दे पिता सुरसेन स्नान करा दे हे। जिसलै उ'नें दिक्खेआ, लकड़ी दा संदूख खोह्लेआ ते बिच जागत, ओह् कंस हा। वसुदेव दे पिता ने चुक्केआ ते ओह् घर लेई गे। कंस गी कु'न पालेआ? वसुदेव दे पिता ने। जिसलै कंस 8 सालें दा होया ते राक्षस ते है गै है ही, बड़ा जोर, इ'यां ञ्याणें गी संडी संडी मारदा हा। उद्धरा नारद आई, नारद ने सारे ञ्याणें प्रणाम कीती, कंस ने बी प्रणाम कीती। नारद ने पुच्छेआ, "कंस, तुगी पता ऐ कि तू कोह्दा पुत्तर आं?" आखन लगा, "कोह्दा?" उन्न आखेआ, "तू ते मथुरा दे राजे उग्रसेन दा पुत्तर आं, तू ते राजकुमार आं।" उन्न आखेआ, "मेरे पिता ने मिगी की निं रक्खेआ?" उन्न आखेआ, "ब्राह्मणें दे आखे लग्गियै तेरे पिता ने तुगी जमुना रोढ़ी ओड़ेआ हा, अपने आह्ला मरवाई ओड़ेआ हा ब्राह्मणें तुगी।" कंस गी गुस्सा चढ़ी गेआ अपने पिता उप्पर ते ब्राह्मणें उप्पर। कंस उस्सा मौके मैह्लें च गेआ, अपने पिता गी घुंगड़ी दा फड़ेआ ते कुर्सी उप्परा संडियै ख'ल्ल मारेआ। केह् आखन लगा, "बुड्ढा होई गेदा, अजें बी कुर्सी कन्नै चंबड़े दा।" बदोबदी कुर्सी पर बेही गेआ, जोरा कन्नै राजा बनी गेआ महाराज। जोरा कन्नै राजा बनियै जिन्ने पापी ही सारे अपने वजीर बनाई ले, मंत्री बनाई ले। ते केह् आखन लगा? आखन लगा, "मेरे पिता गी हत्थें पैरें कड़ियां लाओ, मेरे पिता गी जेला बिच बंद करी दो।" पैह्ला पाप कंस ने अपने पिता गी जेला च डक्केआ। कंस दा राज कि'यै लेआ? आखन लगा, "जिन्ने बी बुड्ढे हैन, सब जेला च बंद करो। एह् कम्म केह्ड़ा करा दे? कक्ख निं।" राम दे राज बिच बुड्ढें दी सलाह लेई जंदी ही, तां करियै राम राज हर कोई मंगा दा। कंस दे राज बिच जेह्ड़ा 60 साल टपदा, ओह् जेला च बंद। आखदा, "बुड्ढे करने बी केह् न?" तो महाराज जी, खरा अस भारत देश बिच जम्मे दे आं, इत्थै बुड्ढें दी बी सेवा होंदी, बुड्ढियें दी बी सेवा होंदी। केई देश ऐसे न, जिसलै 60 साल होंदा ते अगले जैह्रा आह्ला टीका लाई ओड़दे। बुड्ढा सीताराम, ओह् बेचारे बी पैह्लें गै मरी जंदे सोची सोची। मैं सना दा हा, उस्सै समें कंस फिर केह् आखन लगा? आखन लगा, पैह्ले पिता गी जेला च डक्केआ, फिर आखन लगा, "जित्थे जित्थे ब्राह्मणें दियां बस्तियां न, अग्ग लाई ओड़ो, गौशाला च अग्ग लाई ओड़ो, ब्राह्मणें दे ग्रां फूकी ओड़ो।" हाहाकार मची गेई महाराज जी कंस दे राज विच। यज्ञ बंद करी ओड़ो, हवन बंद करी ओड़ो, पूजा पाठ बंद करी ओड़ो, मंदरें गी ताले मारी ओड़ो। कंस दे राज विच हजारां गवां सरेआम बंडोंदियां। पाप गै पाप होन लगी पेआ। इन्ना पाप होन लगी पेआ कि कुतै बी अच्छा कर्म नहीं होआ दा, करी गै नहीं सकदा। इ'यै लेआ निर्दयी राज आई गेआ। सारे पापी जेह्ड़े ओह् पैदा होई गे। उद्धरा कंस, उद्धरा जरासंध, उद्धरा शिशुपाल, दुर्योधन, सब पापी धरती पर आई गे। धरती माता रोंदी रोंदी गौ दा रूप धारण करियै देवतें गी कन्नै लेइयै ते ब्रह्मा कोल गेई। धरती पर बी जिसलै पाप होवे, भी बेचारी दुखी होंदी। ब्रह्मा कोल गेई, "हे पिता, रक्षा करो।" ब्रह्मा ने आखेआ कि चलो सारे शिव जी कोल चलने आं। शिव जी गी लेइयै ते सारे नारायण कोल गे। नारायण भगवान दी स्तुति कीती ब्रह्मा ने। जिसलै स्तुति कीती ते आकाशवाणी होई कि ब्रह्मा, चिंता नहीं करो, थुआड़ा दुख मैं पढ़ी लिया है। तुस इ'यां करो, सारे देवी देवता ब्रज बिच अवतार लेई लैओ, कुछ ग्वाले बनी आओ, कुछ गोपियां बनी आओ, कुछ बी बनी आओ, मैं देवकी दा अठमां पुत्तर बनियै आवा दा। देवकी दा अठमां पुत्तर बनियै मी धरती पर आवा दा। धरती परा सारे पापियें दा नाश करूं। सारे देवता वापस आई गे, अवतार लैन लगी पे देवता। ब्रह्मा जेह्ड़े हे, ओह् कृष्ण दे पोतरा बने। शिव जी जेह्ड़े हे, ओह् गुरु द्रोणाचार्य दे पुत्तर अश्वत्थामा बनी गे। जि'यां रामावतार च शिव जी हनुमान बनी गे, ब्रह्मा जामवंत बनी गे, सुग्रीव जेह्ड़ा हा, ओह् सूरज हे, बाली जेह्ड़ा, ओह् इंद्र हे, इ'यां गै द्वापर युग च होया। एह् जेह्ड़े पंज पांडव, एह् सारे देवता हा। धर्मराज युधिष्ठिर बनी गे, इंद्र अर्जुन बनी गे, वायु देवता भीमसेन बनी गे, सहदेव नकुल अश्विनी कुमार बनी गे, मतलब सब देवता आए दे। उस्सा समें जिसलै भगवान ने एह् गल्ल आखी, कंस ने सोचेआ, चलो हून थोड़े दिनें इलैक्शन औने आह्ली ऐ ते लोकें गी फिर अपने पिच्छे लाचै। कंस लोकें दियां कुड़ियां ब्याहन लगी पेआ। इ'यै ले लोक उप्परा उप्परा करदे सैल कम्म ते बिच्चा इंदा स्वार्थ होंदा। इत्थूं सिद्धा कि कंस ने देवकी दी कड़माई वसुदेव कन्नै आपूं करवाई। देवकी सक्के चाचे दी कुड़ी ही, आपूं कड़माई कराइयै ते आपूं गै कन्यादान कीता। कन्यादान बी आपूं गै कीता। लोक बड़ी तारीफ करन लगे, "कंस बड़ा अच्छा, बड़ा अच्छा भाई, लोकें दियां कुड़ियां ब्याहन लगी पेआ।" पर अच्छा नहीं ऐ, वोट पाने आह्ले हे ना, वोट बी लोकें कोलू लैने हे। इ'यै ले जेह्ड़े लोक होंदे, ओह् जिसलै इलैक्शन औने आह्ली होंदी, इं'दे दमाग बड़े बड्डे होंदे। इ'यां साल भर लभदे निं, 5 साल, जिसलै वोट होंदे ते फिर महाराज जी, फिर कोई इक अद्धा कर्म करदे, फिर लोकें गी मगर लाई लैंदे। कंस ने बी सोचेआ कि हून वोट लैने न, कुड़ियां ब्याहना शुरू करी ओड़ियां लोकें दियां। लोक आखन लगे, "बड़ा अच्छा राजा, देवकी दा ब्याह वसुदेव कन्नै करवाया।" अपने हत्थें लोक तारीफ करन लगे ते महाराज जी रथा दी लगाम फड़ी लेई। देवकी दी डोली पिच्छे बैठी दी ही, रथ चलान लगी पेआ। जिसलै रथ चलान लगी पेआ ना, लोकें प्रशंसा कीती ते आपूं गै सारथी बनी गेआ। बदलें दे पिच्छे देवता छप्पियै दिक्खा दे हे। देवता बड़े दुखी हे। बदलें दे ओह्ले देवता दिक्खा दे हे, सोचन लगे, "कंस पापी दुनिया गी फिर पिच्छे लान लगा, भोली भाली दुनिया। एह् अच्छे कम्म नहीं करा दा, एह्दा अंदरा एह् कि'यै लेहा पापी ऐ।" देवतें आकाशवाणी कीती, "ओ पापी कंस, जिदी डोली तू अग्गे करन जा दा, उस देवकी दा अठवां पुत्तर तेरा काल, तेरी मौत होग।" जिसलै इन्नी गल्ल आखी ते कंस दे हत्था लगाम सुड़की गेई, क्रोध आई गेआ। देवकी दे अठवें पुत्तरा हत्थें मौत। उस्सा मौके कंस उतरेआ रथा परा, देवकी गी बालें दा फड़ेआ ते धरीकन लगी पेआ। आखन लगा, "इस देवकी दा अठवां पुत्तर हत्थें मौत, मी देवकी दे टोटे टोटे करी ओड़नी, अठवां पुत्तर कुत्थूं औग?" जिसलै बालें दा फड़ियै धरीका दा हा, ओह् बचैरी बथेरी आखा दी, "मड़ा, तू मेरा बड्डा वीर आ, मी तेरी भैन आ।" जिसलै तलवार कड्ढियै बड्ढन लगा ते वसुदेव ने हत्थ फड़ी लेआ तलवारी आह्ला। वसुदेव ने आखेआ, "कंस, ओह् दिन याद कर कि तू साढ़े घर टुकड़े खाइयै पलेआ, मेरे पिता ने तुगी पालेआ। ओह् दिन याद कर, मड़ा, तेरी निक्की भैन ऐ, निक्की भैन धी दे बराबर होंदी, तू इसी मारा दा, तेरा इन्ना जश गा दी दुनिया, जे तू इसी मारगा ते तुगी कलंक लग्गी जाना। स्त्री गी मारगा ते कलंक लग्गी जाना।" उन्नै आखेआ, "फिर मैं केह् करां?" वसुदेव ने आखेआ, "मेरे उप्पर तुगी विश्वास ऐ?" आखन लगा, "विश्वास ऐ तेरे उप्पर।" कुछ बंदे ऐसे होंदे जिंदे उप्पर लोकें गी विश्वास होंदा। वसुदेव महात्मा, इक नंबर दा साधु, ईमानदार इंसान। इन्ना ईमानदार है वसुदेव, जेह्दे उप्पर कंस गी भी विश्वास है। स्हाब लाई लैओ, कंस बी ओह्दे उप्पर विश्वास करदा हा कि सच्चा सुच्चा बंदा ऐ। वसुदेव ने आखेआ, "कंस, तेरी दुश्मनी देवकी दे पुत्तरें कन्नै ऐ, देवकी कन्नै थोड़े ऐ, तू सानू जेला च डक्की ओड़। जिल्ले देवकी दे पुत्तर होङन, में तुगी सौंपी ओड़ङ।" कंस ने वसुदेव देवकी गी जेला दे विच डक्की ओड़ेआ। निक्की जेही कोठी, न्हेर मन्हेरा, मथुरा दी जेल, निक्की जेही कोठड़ी ही, सतमीं कोठी दे अंदर डक्केआ। हत्थें पैरें संगल पाइयै अंदर बन्नी ओड़े। न्हेर मन्हेरा। साला बाद इक पुत्तर होया, वसुदेव ने लेआ ते कंस गी दित्ता, कंस ने छोड़ी ओड़ेआ। उन्नै आखेआ, "इसी मारियै मी केह् लैना, मी ते अठमां पुत्तर मारना।" जिसलै छोड़ेआ, उद्धरा नारद आई गे। नारद ने सोचेआ, जे कंस सुधरी गेआ ते भगवान ने औना निं, ते मिगी ते भगवान दे दर्शनें कन्नै मतलब ऐ। नारद ने आखेआ, "कंस बड़ा दानी बनी गेआ, अज्ज मौत दान करी ओड़ी ऐ।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "देवकी दा पुत्तर जींदा छोड़ी ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "इसी केह् करना, में अठमां मारना।" उन्नै आखेआ, "ओ बेवकूफा, केह् पता इ'यै अठमां होऐ, पिच्छूं गिनती करो ते पैह्ला अठमां होंदा।" पापी दे अग्गें गै बड़ा हा। उन्न फड़ेआ ते मारेआ, संडियै पत्थरा पर मारी ओड़ेआ। छे पुत्तर देवकी दे मारी ओड़े। छे पुत्तर जमदे मारे। स्हाब लाई लैओ, उस मां दा तुस कलेजा दिक्खो, जिन्न 9 म्हीने बच्चा गर्भ च रक्खना ते जम्मना ते मरोआई ओड़ना। किन्नी दुखी होग ओह् मां। 9 म्हीने गर्भ धारण करी रक्खना ते कंस ने मारी ओड़ना। सतमीं बारी भगवान ने बलराम गी भेजेआ, शेषनाग गी। सतमीं बारी भगवान ने शेषनाग गी आखेआ, "भाई, इस बारी तू पैह्ले जा।" लक्ष्मण गी भगवान ने आखेआ, "इस बारी तू पैह्ले जा।" तो शेषनाग सतमीं बारी देवकी दे पुत्तर बनने वास्ते आए। जिसले इक दिन भगवान ने जोग माया गी बुलाया, अपनी जोग माया। भगवान ने जोग माया आखेआ, "जोग माया, इक कम्म कर कि एह् देवकी दे गर्भ चों बच्चा कड्ढ ते रोहिणी दे गर्भ च छोड़।" रोहिणी वसुदेव दी इक पत्नी ही, जेह्ड़ी कंस कोलू डरदे नंद बाबा दे घर औंदी ही, यशोदा दी स्हेली। एह् देवकी दे गर्भ च बच्चा कड्ढ ते रोहिणी दे गर्भ च छोड़, कुसै गी पता निं लग्गे। ते इ'यां कर, तू यशोदा दे घर कन्या बन ते मी देवकी दे घर कन्हैया बन। जोग माया आखन लगी, "भगवान, कम्म बड़ा बड्डा ऐ, एह्दे बदले मी इक वरदान लैना।" भगवान ने आखेआ, "मंग जो कुछ मंगना ऐ।" जोग माया ने आखेआ, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि बाकी युगें च, त्र'ऊं युगें च थुआड़े पुजारी ज्यादा होंदे हे, थुआड़े भगत ज्यादा होंदे हे ते मेरा कोई बिरला बिरला होंदा। पर एह् जेह्ड़ा चौथा युग आवा दा ना, कलयुग, मिगी एह् वरदान देओ कि 100 बिच्चों 95 पुजारी मेरे होन ते कोई इक अद्धा थुआड़ा होऐ नां लैने आह्ला। 100 बिच्चों 95 माया माया करन ते कोई इक अद्धा राम राम करने आह्ला होऐ।" भगवान ने आखेआ, "जा माया, ऐसा ही होग कि कलयुग बिच हर बंदा माया दा पुजारी होई जा। बच्चे कोलू लेइयै बुड्ढे ताड़ी माया माया करियै मरगन, राम राम करियै कोई निं मरग।" अज्ज तुस दिक्खी लैओ, गलियें च, चौकें च, घरें च लड़ाई कैह्दी ऐ? माया दी। पैसा, पैसा, पैसा करा दा हर कोई, राम राम करा दा कोई? जे राम राम करन ते इंदा कल्याण होई जाए। निक्के जे बच्चे कोलू शुरू होई जाओ, पैसा, पैसा, पैसा। जिन्ना पैसा पैसा करगे, इन्ना मता दुखी होगे, जिन्ना राम राम करगे, इन्ना मता सुखी होगे। अज्ज कलयुग च दिक्खी लैओ, सब दुनिया माया दी पुजारी होई गेई। बच्चा जमदा ते मां प्यो उसी शिक्षा दिंदे न, "बच्चू, पैसा कमा, पैसा कमा।" एह् कोई निं आखदा, "बच्चू, तू राम राम जप, कृष्ण कृष्ण जप।" एह् कोई निं आखदा। सब दुनिया माया दी पुजारी होई। राम दा पुजारी कोई लक्खें चों इक रेही। एह् वरदान भगवान ने जोग माया गी दित्ता। फिर आखदे, सतमीं बारी जिसलै शेष नाग आए, इक दिन जोग माया ने देवकी दे गर्भ चों बच्चा कड्ढेआ ते रोहिणी दे गर्भ च छोड़ेआ। जिसलै देवकी सवेरे उठी ते गर्भ बेचारी रोआ दी, ते मेरा गर्भ कुत्थै गेआ? देवकी रोआ दी ते कंस गड़ाके मारी मारी हस्सा दा, आखा दा, "हून मेरे कोलू डरदे देवकी दे गर्भ डिग्गन लगी पे न।" पापी बंदा पाप करदे बड़ा खुश हुंदा। मेरे कोलू डरदे हून देवकी दे गर्भ डिग्गन लगी पे न। पर कुसै गी पता नहीं भगवान ने केह् लीला कीती। उस बलराम गी रोहिणी दे गर्भ च जाई छोड़ेआ। अठमीं बारी फिर स्वयं भगवान औन लगे। जिसलै भगवान ने औना हा ना, ते कंस इक साल सुत्ता नहीं, पैह्रेदार बधाई ओड़े, पैरा पैरा पर फौजां लाई ओड़ियां, बड्डे बड्डे ताले मरवाई ओड़े गेटें गी, देवकी वसुदेव गी संगल पाई ओड़े। और इक दिन कंस ने नारद गी बुलाया ते नारद गी पुच्छेआ, "नारद जी, एह् जेह्ड़ा देवकी दा अठमां पुत्तर होना, एह्दियां नशानियां केह् होनियां?" ते नारद ने आखेआ, "रंगा दा काला होना ते मुरली आह्ला होना।" महाराज जी, कंस इक साल सुत्ता नहीं, दिन रात इ'यै करदा रौंह्दा हा, "काला काला मुरली वाला, काला काला मुरली वाला", कुतै भुल्ली नहीं जां। तां करियै कंस गी मुक्ति दित्ती ही भगवान ने। इक साल रट्ट लाई रक्खी भगवान दे नां। सौंदा नहीं ही, डर लगदा हा मौत कोलू। पापी बंदा मौत कोलू बड़ा डरदा। तो आखदे अठमीं बारी फिर भगवान औने हे। 28वां द्वापर युग, बुधवार है, कृष्ण पक्ष, रोहिणी नक्षत्र दा तीसरा चरण चला दा हा। राती दे 12 बजे कृष्ण पक्ष और द्वापर युग, जिसले भगवान कृष्ण ने अवतार लैना हा, महाराज जी, धरती माता ने श्रृंगार कर लिया। इस पृथ्वी ने श्रृंगार किया कि मेरे पति आवा दे ने। धरती माता पर अपने आप फुल्ल खिड़ी गे, हर पासे हरियाली होई गेई और अपने आप गै नदियें दे जल निर्मल होई गे, सरोवरें दे जल निर्मल होई गे, ठंडी ठंडी हवा चलन लगी पेई, बूंदा बांदी होन लगी पेई, सुहावना मौसम होई गेआ, सारे ग्रैह् शुभ होई गे जिसलै भगवान कृष्ण ने अवतार लैना। घरे आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। आखदे भगवान ठीक राती दे 12 बजे जेल दे विच चतुर्भुज रूप च प्रकट होए। शंख चक्र गदा पद्म लिए देवकी वसुदेव दे सामने। भगवान आखन लगे, "जे आखो ते कंस दी अज्ज गै मुंडी मरोड़ी ओड़ां।" पर देवकी आखा दी, "नहीं प्रभु, मी ते पिछला जन्म चेता आई गेआ, मी ते तुसें बाल रूप च दिक्खना चाह्न्नी आं, तुसें दुद्ध पलैना चाह्न्नी आं।" भगवान आखा दे, "जे मेरा बाल रूप दिक्खना ई ते फिर वसुदेव इक कम्म करने पौना ई तुगी, मिगी टोकरे च पायां ते जमुना पार नंद बाबा दे घर छोड़ी आयां। यशोदा दे घर मेरी माया ने अवतार लेदा ऐ, उसी लेई जन्ने आं ते मिगी उत्थै छोड़ी आयां।" वसुदेव आखा दा, "भगवान, एह् कि'यां होई सकदा? हत्थें पैरें संगल, पैरा पैरा पर फौज, एड्डे एड्डे ताले लग्गे दे, सतमीं कोठड़ी दे अंदर में कि'यां जाई सकना?" भगवान ने आखेआ, "ओह् बंदोबस्त मेरा। मेरे आह्ले पासे जिसलै तू पैर करगा ते पैरा दियां बेड़ियां खु'ल्ली जाङन, मेरे आह्ले पासे तू हत्थ करगा ते हत्थें दियां बेड़ियां खु'ल्ली जाङन। जिसलै तू दरोआजे कोल पुजगा ते दरोआजे खु'लदे जाङन, क्योंकि कोई मेरे आह्ले पासे पैर पुट्टे ते फिर ओह्दियां बेड़ियां खु'ल्लन नी, उसी में हर बंधन कोलू मुक्त करी ओड़ना।" ते जिसलै बंदा माया आह्ले पासे चलदा ते उसी हर बंधन बझदा जंदा ऐ। भगवान आह्ले पासे जाने कन्नै बंदा बंधनें कोलू मुक्त होंदा जंदा ते माया आह्ले पासे जाने कन्नै बंधनें च फसदा जंदा। ते हुन साढ़े च शमा आई दी पठानकोट दी, तुसें भजन सनाग। भगवान बी त्यार न, भगवान बी औने आह्ले न। कन्नै भगवान दा तुसें खड़े होइयै स्वागत करना। दिखदे दिखदे भगवान बाल कृष्ण होई गे। बोलो बाल कृष्ण लाल की जय। तो क्षमा गी मैक देओ, इक भजन गाए। तो भगवान गी बी हुन औने आह्ले न भगवान, तुसें उंदा खड़े होइयै स्वागत करियै कन्नै कन्नै नच्चना, कन्नै कन्नै भगवान दा आनंद उत्सव मनाना। टाफियां प्रसाद जेह्ड़ियां न ओह् स्टेज उप्पर लेई आनो। जय श्री राम। बोलिए सतगुरु भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। जय श्री राधे, जय जय श्री राधे। चल मना उत्थे चलिए, जिथे रैंह्दे ने सतगुरु मेरे। चल मना उत्थे चलिए, जिथे रैंह्दे ने सतगुरु मेरे। चल मना उत्थे चलिए, जिथे रैंह्दे ने सतगुरु मेरे। चल मना उत्थे चलिए, जिथे रैंह्दे ने सतगुरु मेरे। नैना मेरे छम छम रोए। नैना मेरे छम छम रोए। आस मिलन दी दिल विच होए। आस मिलन दी दिल विच होए। कहाँ में कहाँ चन्न चढ़िया, मेरे सतगुर बाझ हनेरा। हरि बोल। में चन्न चढ़िया, मेरे सतगुर बाझ हनेरा। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जय जय श्री राधे। श्याम जी नूं पुछदी फिरां, किथे रैंह्दे ने सतगुरु मेरे। पुछदी फिरां किथे रैंह्दे ने सतगुरु मेरे। श्याम जी ने सच दस्सेआ, अगले जन्मे अरनिये लाए डेरे। राम जी ने सच दस्सेआ, अगले जन्मे अरनिये लाए डेरे। नैना मेरे छम छम रोए। नैना दिल विच होए। लोकां लोकां चन्न चढ़िया, मेरे सतगुर बाझ हनेरा। लोकां भावें चन्न चढ़िया, मेरे सतगुरु बाझ। सारे बोलो। हरि बोल। हरि बोल। संतां नूं पुछदी फिरां, किथे रैंह्दे ने सतगुरु मेरे। संतां नूं पुछदी फिरां, किथे रैंह्दे ने सतगुरु मेरे। संतां ने सच दस्सेआ, अगले जन्मे अरनिये लाए डेरे। संतां ने सच दस्सेआ, अगले जन्मे अरनिये लाए डेरे। मेरे छम छम रोए। नैना मेरे छम छम रोए। आस मिलन दी दिल मिलन की दिल विच होए। जय हो। सतगुरु बाझ है मेरा। लोकां भावें चन्न चढ़िया, मेरे सतगुरु बाझ है तेरा। हरि बोल। जय श्री राधे। जय जय श्री राधे श्याम। सच्चिदानंद भगवान की। बोलो, एक और बोलो। बाल कृष्ण लाल की। ए लो। इधर। Hello, hello. बोलिए सतगुरु भगवान की, वृंदावन बिहारी लाल की। ओ मेरा आले वाला आया नी, मैं शगन मनावां। मेरा आया नी, मैं शगन मनावां। मेरा सतगुरु प्यारा आया नी, मैं शगन मनावां। मेरा सतगुरु प्यारा आया नी, मैं शगन मनावां। नी मैं शगन मनावां, नी मैं बारी जावां। नी मैं शगन मनावां, नी मैं बारी जावां। दिक्खो, तुहानू भगवान ने इन्ना अच्छा मौका दित्ता ऐ। कैंह्दे जित्थै सत्संग मिले ते ताड़ी जरूर मारनी, जित्थै संत मिले उं'दे पैरां च सिर रक्खी लैना। ते तुहानू दो मौके मिले दे, संत मिले दे और सत्संग मिले दा। ते उप्पर बाह्मां करके जय जय श्री राधे। हरि बोल। बारां वाला आया नी, मैं शगन। मेरा बारां वाला आया नी, मैं शगन मनावां। मैं शगन मनावां, नी मैं बारी जावां। नी मैं शगन मनावां, नी मैं बारी जावां। मेरा सतगुरु प्यारा आया नी, मैं शगन मनावां। मेरा सतगुरु प्यारा आया नी, मैं शगन मनावां। मेरा हारां वाला आया नी, मैं शगन मनावां। मेरा हारां वाला आया नी, मैं शगन। जय जय श्री राधे। हरि बोल। मैनू लगदा कि तुहानू भगवान दे आने दी खुशी नहीं है। साडे घर ब्याह होए ना, ते 80 साल च साडे कन्हैया ने आना है। मैनू लगदा तुहाडे पिंडा च रिवाज नहीं है भगवान दी खुशी मनाने दा, है ना? गोडे दर्दां सारियां दे है। घरा दे विच अस कम्म करी करियै बमार होने आं ते 50 रपेऽ दी खुराक लेई लैने आं इक डाक्टर कोलों। अज्ज बी इक इक लेई लेओ। जय हो। मेरा हारां वाला आया नी, मैं शगन मनावां। मेरा हारां वाला आया नी, मैं शगन मनावां। मेरा बंसरी वाला आया नी, मैं शगन मनावां। मेरा बंसरी वाला आया नी, मैं शगन मनावां। मैं शगन मनावां, नी मैं बारी जावां। नी मैं शगन मनावां, नी मैं बारी जावां। हरि बोल। सगना वाली पेड़े लियावां, सगना वाली बर्फी। सगना वाली पेड़े लियावां, सगना वाली बर्फी। ओ सगना वाले पेड़े लियावां, सगना वाली बर्फी। ओ सगना वाले पेड़े लियावां, सगना वाली बर्फी। ओ सगना वाला मक्खन लियावां। सगना वाला मक्खन लियावां, खावे हारां वाला, हारां वाला आया नी, मैं सगन मनावां। मेरा हारां वाला आया नी, मैं सगन मनावां। मेरा सतगुर प्यारा आया नी, मैं सगन मनावां। मेरा आले वाला आया नी, मैं सगन मनावां। नी मैं सगन मनावां, नी मैं बारी जावां। सगन मनावां। मेरा सतगुरु प्यारा आया नी, मैं सगन मनावां। हरि बोल, श्री राधे। जय श्री राधे। सगना वाले छैने ल्यावां, सगना वाले बाजे। सगना वाले छैने ल्यावां, सगना वाले बाजे। सगना वाले छैने ल्यावां, सगना वाले बाजे। सगना वाली बंसी ल्यावां, सगना वाली बंसी ल्यावां, बजावे हारां वाला। मेरा हारां वाला आया नी, मैं सगन मनावां। मेरा हारां वाला आया नी, मैं सगन मनावां। मेरा आले वाला आया नी, मैं सगन मनावां। मेरा आले वाला आया नी, मैं सगन मनावां। नी मैं सगन मनावां। जय हो। नी मैं सगन मनावां, नी मैं वारी जावां। नी मैं सगन मनावां, नी मैं वारी जावां। नी मैं सगन मनावां, नी मैं वारी जावां। हरि बोल। श्री राधे। जय हो। सगना वाली गोपियां, सगना वाली सखियां, सगना वाली, सगना वाली सखियां। सगना वाली गोपियां ल्यावां, सगनियां वाली सखियां। सगना वाली गोपियां ल्यावां, सगना वाली सखियां। सगना दे नाल राधा ल्यावां। ओ सगना दे नाल राधा ल्यावां, नच्चे हारां वाला, हारां वाला आया नी, मैं सगन मनावां। हारां वाला आया नी, मैं सगन मनावां। मेरा आले वाला आया नी, मैं सगन मनावां। मेरा आले वाला आया नी, मैं सगन मनावां। मेरा सतगुरु प्यारा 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 आया नी, मैं सगन मनावां। ओ आया, आया नी सहेलियो, मक्खना दा चोर आया। आया नी सहेलियो, मक्खना दा चोर। आया, आया नी सहेलियो, मक्खना दा चोर। आया, आया नी सहेलियो, मक्खना दा चोर। बाल कृष्ण लाल की। जय हो। जय हो। आया, आया नी सहेलियो, मक्खना दा चोर आया। नी सहेलियो, मक्खना दा चोर। आया, आया नी सहेलियो, मक्खना दा चोर। फड़ो, फड़ो नी सहेलियो, मक्खना दा चोर। फड़ो, फड़ो नी सहेलियो, मक्खना दा चोर। आया, आया नी सहेलियो, मक्खना दा चोर। आया, आया नी सहेलियो। जय हो। श्याम मेरा वृंदावन तो आ गया, राधे राधे। श्याम मेरा वृंदावन तो गया, राधे राधे। श्याम मेरा वृंदावन तो आ गया, राधे राधे। सोहनी मुरली बजा गया, राधे राधे। सोहनी मुरली बजा गया, राधे राधे। जय हो। जय हो। हरि बोल। नच्चना छड्ड देना, अज्ज मैनू नच्च लैन दे। ओ दुनिया दे विच नी मैं नच्चिया बथेरा। हले, जय ओम, हले। दुनिया दे विच मैं नच्चिया बथेरा। कोई बनिया मेरा, मेरा मुरली वाला यार। ए अज्ज मैनू नच्च लैन दे। मेरा मुरली वाला यार। अज्ज मैनू नच्च लैन दे। नी मैं नच्चना छड्ड देना। नी अज्ज मैनू नच्च लैन। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। सारे बेही जाओ, बेही जाओ, पैह्लें बेही जाओ, फिर भजन सुनो। बड़े बड़े सोह्ने भजन न क्षमा कोल, बेहियै सुनो पैह्लें भजन। जेह्दा मन करग नच्चने गी, ओह् नच्चेओ। बेही जाओ, दिक्खो फिर किन्ना मजा औना ऐ। पैरां दे विच घुंघरू बन्न के अपने शाम दी जोगन बन के मैं नच्चांगी, नच्चांगी, मैं नच्चांगी। ए अज्ज मैनू नच्च लैन दे, मैं नच्चांगी वृंदावन जा। ए अज्ज मैनू नच्च लैन दे। नी मैं नच्चना शाम दे नाल। अज्ज मैनू नच्च लैन दे। मैं बस जावांगी। प्यार मोहन दा मैं पावांगी। आखदे, जिसलै वृंदावन जाके मीरा बस गई, प्यार मोहन दा पाया, ते फिर की होया? जग रुसदा ते, जग रुसदा ते, जग रुसदा ते रुसे लख वार। अज्ज मैनू नच्च लैन दे। जग रुसदा ते रुसे लख वार। अज्ज मैनू नच्च लैन दे। मैं आप प्रीतां ला लईयां सांवरे दे नाल। मैं दूर प्रीतां ला लईयां सांवरे दे नाल। लानी बड़ी सौखी ऐ सांवरे दे नाल। नभानी बड़ी औखी ऐ सांवरे दे नाल। नभानी बड़ी औखी ऐ सांवरे दे नाल। मैं नच्चना। जय हो। नच्चना शाम दे नाल। अज्ज मैनू नच्च लैन दे। नी मैं नच्चना शाम दे नाल। अज्ज मैनू नच्च लैन दे। जय हो। हरि बोल। श्री राधे। सांवरिया, आजा। सांवरिया। सांवरिया तू आजा, आजा कन्हैया तेरी राधा है बुलाए, मुझे क्यों तड़पाए, तेरी पल पल याद सताए, के छम छम रोए राधा। सांवरिया तू आजा, सांवरिया तू आजा। हरि बोल। तेरे बिना रे कान्हा, हो, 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 तेरे बिना रे कान्हा, तेरे बिना रे कान्हा हुआ क्या हाल। मथुरा में तूने जाके भुला दिया मेरा ख्याल। रोती हैं अखियाँ, रोती हैं सखियाँ, भर भर के अखियाँ। रोती हैं सखियाँ, भर भर के अखियाँ। जमुना किनारे तेरी राह निहारे, तू आजा श्याम प्यारे, के मुखड़ा आके दिखा जा। सांवरिया तू आजा, सांवरिया तू आजा। बोलो भगवान की जय। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। जय श्री राधे, जय जय श्री राधे। जादू पाया छल्लिये ने, जादू पाया छल्लिये ने, मेरी जान चल्लिये। जय हो। पाया छल्लिये ने, मेरी जान चल्लिये। जादू पाया छल्लिये ने, मेरी जान चल्लिये। जादू पाया छल्लिये ने, मेरी जान चल्लिये।